फेर शर्माओ ना, उल्लो काढ लीजिए बेशक। ए, फेर मैं भी तो गाम में आ रही सूं। राम राम ताऊ, चिमटो लेगो के? फेर झार ले लो रे। ए, राम राम भाई। राम राम। ए, चिमटो ले ले, तासलो ले ले। ना, के करांगे चिमटे को? ए भाई रे, काम आऊंगा घरां ये चीज। कोनी आ तो बोहनी ना होण लग रही अपनी। कोई आओगे समोसे? 1 घंटा हो गया रे बैठी। मेरा तो समोस्यां की पड़ रही है, बड़ा गोड्डे पाणी चढ़ रहा है। अरे पाणी चढ़ रहा है जी, दो दो ट्यूबवेल लगा रहा है, उतर जाएंगे यार। उतरेगा कुकर है, तन्ने देख्या कोनी है के कलानौर तक कितना तेज पाणी आण लग रहा है, सारे डूब के मरोगे, तन्ने समोस्यां की पड़ रही है। अरे खा ले यार, एक का देखी जाएगी, बनेगी वा बन जाएगी। राम राम चौधरी। ओहो हो चौधरी, राम राम, राम राम बागड़ो, राम राम। ठीक सो के? हाँ, जमा ठीक ठाक है। न्यू कहूँ थे, चिमटो ले लो, तासलो ले लो, छाज ले लो, झारनो ले लो। दिखा एक बढ़िया छाज की जरूरत है। ले चौधरी साहब, देख। ले, एक यो तो नंबर मन्ने पकड़ा, तू दाऊं देख। देखियो, चादर तो हळवी सै। ए चौधरी, के कहण लाग रहे सै? कति मजबूत सै। देखिए, तू खरमूस गया यो। इस पहलवान भाई ने देते, इस पर ना मुड़े या तो। मुड़ गई रे। या तो मेरा तवे मोड़ दे है। अरे भाई, थोड़ी लचक देणी पड़े इसमें, नहीं तो टूट जाओ यो। इसकी लचक तो ठीक है, इसकी क्यों खो राखी है? अरे काला भूंड सो, के कहण लाग रहे सै? सोच समझ के बोल। ले, सोचण की के बात है इसमें? न्यू तो पूछा है, मुंह क्यां तै ढक री सै? हाँ, चौधरी का बेटा, हाँ तो बहुत दुख बड़ी कहानी है म्हारी। या है ना, मेरे छोरा की बूस है, अर मेरो छोरो राम ने प्यारो हो गयो तो छोटी उम्र में ही, अर म्हारा रीति रिवाज सै कि विधवा को ना दूसरे का मुंह कोनी उघाड़्या करें। ओहो लवारी, वो तो कोई बात कोनी, देख, दुख तो म्हारे भी सै, तेरा छोरा मरया है, वो बणगी बात बणगी, भगवान के हाथ में है। ये तू न्यू बता, के खाओगी? हाँ चौधरी, के खावांगे, सवेरे तो कुछ ना खा रखो, एक काम कर, जलेबी बनवा ले। अरे तेरे खातर तो मैं ये कढ़ाई चढ़वा दूं। और बता दे, समोसे, जलेबी, कलाकंद, बर्फी, कई रूप सैं मिठाई के। हे बहू, बर्फी खाओगी? ना, जलेबी खावां। जलेबी खावांगे चौधरी हम तो। छोरा, 5 किलो बोल दे। 5 किलो? अरे छिक्के खा लेंगी, टोकरा भर देंगे जलेबियां का, के कमी सै? ठीक सै। अब भगवान की दया, सब क्यां ही ठाट बाट सै अपणे। चौधरी, खाणा तै गलत के होगो, कुछ सामान भी तो ले ले। यो देख चिमटो, बाज बाज रोटी न पकड़ेगो, इसो सै। अर झार, देख दिहाड़ंगन 1 सेकंड में बाहर मारेगी। अरे न्यू कर ले, या तो भाई बहुत दुखी सै, ये सारा सामान ले लिया। और फिर तो राजी सै। हाँ चौधरी, बस इसे ग्राहक मिल जाओ, राम की दया बनी रहेगी म्हारे ऊपर। यो दे तो दे भी। लो जी, यो जी 250 को है, यो 120 को और यो 270 को। इतनी कौन देखा करता मेरा तो। अरे काहे का हो, तन्ने पूरे पैसे मिलेंगे। और यो बोंद गांव है ना, हाँ। यो बहुत अच्छा है। न्यू समझ ली, जिस दिन भी आओगी ना रे, झोली सी भर देगा तेरी पैसे की। चिंता ना करो चौधरी, फिर तो म्हारे डेरा डाल देंगे। ओहो, यो तो तन्ने एक नंबर की बात कह दी। परली बणी में है ना, खुली जगह पड़ी सै, और जो तन्ने चीज चाहिए ना, वा बता दिए, घर ना है जी बस। अरे खुशबू आण लागी हलवाई की दुकान पर, तो चलो उड़े बैठ के बतला लांगा। आजा। ठीक है, आजा। चल। माँ, तन्ने घर ते कर तो दिए थे सूट, क्यों खर्चा करया खामखा? एक घर ते जो करे थे ना, वे तो लेण देण के हैं। ये भी का दासी माँ के पैरण ने भी तो चाहिए। हाँ जीजी, our new भी, थारी माँ ने तो हमने छोड़ के किसी और की तो चिंता है ही कोन्या। इनका न्यू तो है कोन्या, घर में एक बहू भी हूँ, कदे पाटा चीर सिमवावे है मेरा, हैं? शालू, साल में दो ए बार तो आवे है, अर दो ए सूट तो दुआ के ल्याई, बाकी घर ते करे। तेरा हर त्योहार पर सिमवाण तो लाग रहे सूट। रहण दे माँ, सारी जाणू सूं मैं। लेऊ देऊ हो ना तिगनी, वा तो मेरे कानी सरका दे सै तू राजी करण खातर। अर इसने ले जाके दुकान में दूसरे दिन पड़वाण भाज ले सै। बेटा, किसी बात सुण लाग रही, भाण बेटी आया पाछी दिया ही जा थोड़ा बहुत तो। अर के ल्या दी, दो ए तो दिवा के ल्याई सै। थारी हारी बीमारी हो ना, जब तुम्हारी गोज पाड़ो, अक ल्या दे दो रुपये, ल्या दे दो रुपये, दवाई ल्यावांगे, न्यू ल्यावांगे, हैं, तनख्वाह ही टिंगरी पे उड़ाते हो ना, महीना दिन दोनों मिले हैं, वो बतेरे थारे खातर तो। भाभी, मैं टाल कर दूंगी ले जाने की। ए, तू तो बोले ही ना, ठीक सै, तेरे जितनी नीत तो माड़ी किसे की कोन्या। सारा घर में कला कड़गी री, बोले मैं तो टाल कर दूंगी। इब हमने कहना धर दे। इनने कहने का क्या फायदा है? क्यों खुद भोंकण लग रही है इनका? वो हाथ लेण लाग रहे हैं बैठ के, कोई मतलब सै इनका यो? भाई, मैं थारा हाथ जोड़ूं, छोरी आ रही है, सुख तै जा लेण दो, बटेऊ सुणेगा के कहेगा? अरे छोरी पाड़ तुआड़े करवाण आया करे, कदे दाऊ आके गई सै या? भाभी, के कर दिया मन्ने? और हम और के करेगी तू? अरे मैं ना बाहर फेंक दूंगी दोनों लोग लुगाइयां, तेरी बतेरी वाली सै। ना, ना भाभी। अर छाती फूक सै, बेटा तो एक और भी है, उसका जाके क्यों ना पड़ते ये? मेरा घर उजाड़न खातर आड़े पड़े सैं। उसका तो दाव भी ना ठांदे, बेरा ना के मैंने छाती पे मूंग दलने सैं। हाँ, आप ही शरीफ दिखां ना इन्हें, जब अपनी हलामी का घणा फायदा ठावां हैं ये, उसका क्यां तै कोन जागे रहन दे। बोलदा कोनी बाबू? तो बेटा, थमने बेरा है, म्हारी बीमार की देही अर शहर में म्हारा जी लागे, ना तो हम तो उसके धोरे भी जाके रह ल्यां। अर जब भाई थमने घणे भारे हो रहे सां, तो किते वृद्धाश्रम में छोड़ आओ। ठीक कहो बाबू, या कसर और रह रही थी, या और पूरी करवा दो, गाम में थू थू करवा दो म्हारी। करवा। अरे तम वृद्धाश्रम में जाण की बात करो, तम सुख शांति तै रह क्यों ना लेंदे? थू थू तो करवा राखी है, तू कड़ै लुक रह्या है? सारा गाम में चुगली करे रंडी रंडवा, अक हमने तो टूक भी खाण ना देती। इस उम्र में ये बात इन्हें शोभा दे है के? मैं तो धक्के राख रही हूँ ना, राखण के कोना एक दिन भी घर भीतर। ना, इब कोनी बोलना, इब तो सांप सूंघ गया दोनुआं नै। भाई अर जीजी, क्यों कलेश कर रहे हो तुम? कलेश ना कर रही माँ, हक की बात कहूँ अर इन्ने भी समझाऊँ हूँ। पीहर नै भाई भाभी का ताण होया करे, दाऊ आया कर बिना लेण के लोभ में, मिल फेट कर उल्टी हो लिया कर। आड़ै झोले भरण नै कोन्या, पेट ना ला रही रुपया का मैं। ब्याह में इतना खर्चा ला दिया, इतना दे दिया, उसते भी कोनी भरया के तेरा सासरिया का? आगले का तो सबकी में है, इस्से की नीत माड़ी सै। नू सोचा कि भाई की कड़ी तक तार ल्यूं, अर सह दे हैं ये। किमे ना लेके जाऊं भाभी मैं, टेंशन ना ले। ना ले जा भाभी, क्यों नाटेगी? तेरी माँ रही देण नै। ले जा कोनी है, इसी भली हो तो झगड़े होंगे घर में। ले जा बेटा ये, इनकी तो आदत नू बड़बड़ करने और मैं नाटी थी माँ तै, पर फिर भी ठाड़ तै लेके गई मन्ने। इतना हम बैठे हैं ना बेटी, इतना तो तन्ने देवांगे, फिर तो तन्ने दिखे है। माँ है इतने पीर होया करे बेटी। माँ, इतनी क्यों सुणाण लाग रहे हो तुम इतनी? कोई ना लाडो, ये सुणावेंगे, संभाले भी ये, टूक भी ये देंगे। देख लिया इनका ढंग, संभाल लिया ये तो। मैं तो नू कहूँ, भाई कन फोन करके बता दे। ये हम कर लेंगे अपना हिसाब किताब। तू नू कर, नहा के तैयार हो ले बेटे, उन्हें दो बै कह ली, वार हो सै, वार हो सै। ठीक सै। ले झोला मंगा। कदे सोची थी के श्याणा, ये दिन भी देखने पड़ेंगे। मैं तो नू राजी होए रहा करती, आज मेरा फलाना होया है, आज मेरा ढिकड़ा होया है। गाल में छोड़ती ने, के के कहती हांडै या। या बिना हड्ड की जीभ सै स्याणी, किसे पल भी मार ले इसने। आज तो ये नू बात मारे हैं, मेरा खसम, मेरी कमाई। अरे यो जामते ही कमाण लग गया था के? किसे माँ ने पाल्या भी होगा, पोस्या भी होगा। इसकी भी हारी बीमारी किसी ने काढ़ी ही होगी। वो चीज थोड़ा याद आया करे। इब तो माँ भी या ए सै अर बाप भी या ए है इसकी। इब तो हम भूंडे लागेंगे, क्यों टूट गए ना। सही कह। कमाया करता, जीण नै अच्छा लाग्या करता। कितनी सुथरी लागै सै मेरी बेटी। सुथरी तो के लागूं माँ। के हो गया इब? ओ तेरा जमाई बेरा के कह था? इब उसने के कह दी? अच्छी भली जिंदगी जीण लाग रही थी, पर उसने देखी ना जाती ना मैं खुश होती। नू बोला, महीना एक गाम में रह के आवेंगे। गाम में? फिर तेरा के जी करे है? बावली हो रही है तू भी, पूछे है के जी करे है, मेरा तो कोई जी करता नहीं गाम में जाण। भाई तू अपने, तेरा हस्बैंड है भाई, तू मान गई उसकी बात ने, पर मैं तो तन्ने स्पेशल कहूँ हूँ, अक जाना ही नहीं है गाम में। पागल है, उड़े तै आड़े मन्ने क्यों बसाए हो तुम? मैं इतनी पतिव्रता पत्नी ना हूँ जो मैं उसकी कहते ही बात मान जाऊंगी। और मेरा तो कोई जी करता ना गाम में जाण का, मेरे तै कोन्या जाया जा, समझा दिए, तेरे तै समझाया जावे तो। मैं समझा दूंगी उसने, ना समझा तो बढ़िया तरीका, दूसरा भी तरीका सै मन्ने, ठीक है? पर एक बात कह दूं, उड़े तै मन्ने आड़े क्यों बसाए हो तुम? बेरा होगा ना, हैं? बेरा, मन्ने ढेर में ढेर ना करने, ठीक है? उड़े तू के के करवावे है भीतर तै काम? मन्ने बेरा है, वे गांव वाले साजिश खेले हैं। फिर मैं उनकी साजिश पूरी कोना होने दूं ना। ये तू फूल सी छोरी, उड़े गाम में ब्याहण जोगी थी के? वो तो तेरे बाप ने बेरा ना के फोड़ दिए तेरे बस। अरे बराबर करण में कोई कसर ना छोड़ रखी, नौकरी दिवा दी है, इतना बढ़िया घर दिवा दिया, और के चाहिए? और फिर भी उसका जी करे है गाम में रहण ने। ए माँ, वाए बात सै, सूर ने कितना अच्छा खाण ने दे दो, आखिर में जाकर मुंह उसने कुरड़ी पे मारना। उसने न्यू कोन्या दिखता मेरी माँ ने कितना बढ़िया स्टैंडर्ड मैच कर रखा है, पर उसने तो उस देहात में जाकर पड़ना है। जी उसका उड़ै लागे है, गट्टा का गट्टा बढ़ाता हांडेगा फिर। ए, गामां की जिंदगी मैंने देख रखी है, तड़के उठ के 4 बजे उठ के ना गोबर गेर के आओगे, झाड़ू पोछा करो, और तू, तेरा लेवल सै वो काम करने का? माँ, ऊपर तै नू देख कितना डस्ट होवे है, धूल उड़ती रहे है। और मेरी जेठानी इतनी गंवार है, उसमें नू सेंस नहीं किसी के रूम में किस टाइम जाना चाहिए, किस टाइम नहीं जाना चाहिए। ए। 5 बजे उठ के गेट खड़खड़ाण लग जाए, खड़ी हो ले। वा तो अनपढ़ गवार सै। ओ यार, तू कित अर वा कित, कित राजा भोज अर कित गंगू तेली, हैं? तेरा और उसका मुकाबला कत्ती भी ना हो सकता। कर भी नहीं सकती वा। मैं जाया करूँ जो कॉपी तो करेगी मन्ने, कॉपी करने की कोशिश करेगी। सपने तो घणे ले रही होगी और मांगती भी होगी तेरे ते चीज के मना के मना कि यो दे दे, यो दे दे। तेरा स्टैंडर्ड ही इतना है बेटे। छोड़ ना माँ, मैं उसकी बात में थोड़ी आने वाली हूँ। और अपने जमाई ने समझा दिए, ना जागा। छी, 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 किसकी बात कर ली? के ढाला सूती है? आज आप कित चले गए थे? चले कित के, वो रामधन आर कान्या चले गया था, उनको छोरी का रोला राला, मैं तेरे आदमी इकट्ठे कर रखे थे, बुला लिया उन्होंने। दूसरा ही पंचायत में जाओ, घर की तो संगवा लो पहले। के बात? बहू रानी तड़के जाके बैठी उड़े मंगतू हर के। अच्छा। सब क्यां के ताला ला के। 10 काम बता गई थी, लत्ते धो लिए, गेहूं सुखा दिए, पीसना धर आइए, बर्तन मांज लिए, छात सामर दिए। अर इब तो आई कोनी, 1:30 बजण आला। ले वा ना सै, तू घाल ले टूक, रोटी तो खावां। लोग मार रे मार भी ना हथियार। घाल तो मैं जब ल्याऊं ना, जब अगली ने ताला की चाबी दे राखी हो। रसोई के ताला मार राख्या ओड़े मोटा। इनके मन में चाल के रहा है? मैं तो सोचूं, ले जाण दे, जाण दे, किमे ना बात, क्यों रोला करया घर ने बेमतलब का। और बहू ते तो कहूँ के आ जाण दे इस रिंगट ने, मैं बताऊं, घणे दिन हो गए। स्याणा, ये लिया अपने ते छिक, और धक्के मार नहीं सकते, क्योंकि यो घर म्हारा है, और कसर कोई छोड़ नहीं राखी घर ते काढण। करूंगा बात आज, आण दे। तू और करके देख ले, ले। मैंने तो सारी ढाला बात कह के भी देख ली, समझा के भी देख ली। तो नू कद ताईं गुजारा होगा, भूखे मरे जावांगे। 1 बजण ने हो रहा सै, कोई रोटियां टाइम होंदा होगा। अर इन्ने नू बेरा के मन्ने दवाई लेणी सै, फिर भी ताला में फूक के जा रही इसके। और क्यूकर कह्या करेंगे, लिकड़ जा उड़े ते, नुए तो कहते होंगे। तो कित मुंह फोड़ के कह दो, हम छिक लिए थारे ते, म्हारी ओड़ ते किते मर जाओ। नू कह थी कल शाम ने मिसो मिस, अक ने चंदू की माँ अर बाबू न्यारे रहे हैं, दोनों की पेंशन आवे है, ठाठ ते खावें पीवें हैं। बताओ। हाँ, इन बहाने थे रहे हैं नहीं, अपना कर ले, खा ले। चंदू और अपने हाण के हैं के, अपने ते कितने छोटे हैं वे। और कोई हारी ना बीमारी ना, दोनों धणी बीरां में। चल कोई ना, चिंता मत ना करे तू, करूँगा बात। बुला ले के जाके उसने, पड़ोस में किसके बैठी सै। चार लुगाइयां बीच में गाल दे दी तो के करूँगी मैं? उसका तो मुंह आगे मैदान पड़ा है। पानी पीण के भी चोर हो रहे सैं। अरे छोरा, सुन। हाँ बाबू। के बात भाई, या बहू जमाए काबू कोन्या के? इब के हो गया? कोढ़ाने के भूखे मरण लाग रही रे। टूकां के भी चोर हो गए के? रसोई का भी कोई ताला मारया करे? ताला तो बाबू फिर कुत्ता बिल्ली के उसमें लग गया होगा। कुत्ता बिल्ली के चक्कर में लग गया कि हम कुत्ता बिल्ली हो गए? ताम सारी बात आडी ना लेके चाल्या करो बाबू, सारी हाण का तो रहे हो। क्यां तै कहवैं इनने किमे, ये तो टेम ढूंढी जा है। अक या कोई मुंह फेरै, हम चुगली करां। के चाहो, इस घर तै काढ दियो मन्ने, नू चाहो के? तमने शर्म आवै इस उम्र में ये हरकत करदे ने? बेटा तू चुपे रह, हमने बात कर लेने दे। बोलने का लाइसेंस तमने मिल रहा है के? हाँ भाई, ये तेरी माँ की उम्र सै काम करने की, ये ढूंढ का सारा काम या करे सै, और टूकां के टाइम फिर टूक नहीं। कौन सा काम करा लिया बाबू? जब आड़ै रहोगे ना तो एक आधा काम करना ही पड़ेगा। नू ना अक ठाली बैठ के टूक दे देंगे तमने। के बात भाई, सारी उम्र तेरे बाबू ए कमाए जाएगा के? तू तो 4 दिन होए पहले न लग गया हो किमे काम, इब तक तू किसने खुआ प्या के ओड़ जोड़ करे भाई? हाँ, तो हर माँ बाप करे है माँ, क्या ऊंचे उलाने इस बात के? हम अपने फर्ज निभाण तो लाग रहे हैं, तमने रखण लाग रहे, वो तो तमने रहना कोनी आता। चुगली, चाटे, आड़े, टेढ़े, ये करे बिना रह नहीं सकती ना तू। जे नुए राखणा हो ना लाडो, तो दे दाल में पानी। भगवान करे नुए तेरे भाई भाभी राखे तेरे माँ बाप ने, फिर तो बेरा पाटे। ना, ना, मेरा घर तक नहीं। हाँ, ठीक है बेटा, खुद के लागे सै ना, बात तो हिक में, और दूसरे के माँ बाप पे बात आवे सै, बाडोलियां में लागा, हम भी तो इसके माँ बाप होवांगे। हाँ तो के चाहो, मरवाणा चाहो मन्ने? एक काम कर, मैं चली जाऊँ अपणे घरां, ठीक सै? ये ना तेरा बस ना देखणा चाहते। क्यों जाओगी तू? ओ बाबू, ये जोड़े कुणियाती के हाथ, जै तम नू चाहो अक थारा बेटा उजड़ ज्या, तो आड़े पड़े रहो, अर जै नू चाहो सुख शांति तै बस ज्या, तो अपणा किमे देख लो राह घाट। अर मन्ने नू भी बेरा है किसकी बकाया में तम कहो हो, उसकी ना, उसके धोरे जाइयो, थारा दूसरा बेटा है ना, उसकी मानो, जाओ। उसे की माने हैं, जब ताड़ा चुगली चाटे करेंगे। अर इब ले लियो टूक। मूल भी जरा रसोई में बड़ जाण दो, मन्ने भी के सालू कर। और थारे बरगी निकम्मी औलाद तै आस भी के कर सके है माँ बाप। हो लेगी जल्दी सी तैयार है? होण तो लाग रही हूँ, इतना ताता तावला ना खाया करो। ताता तावला के ना खाऊं, आधा घंटा हो गया तन्ने। तो टाइम तो लाग गए है, लुगाई तैयार होणा तो है नहीं, सारे की बढ़िया पहरी पैंट शर्ट और भाज ली। ओहो, रोटी खाण जावां, इतना मेकअप पोतण लाग रही मुंह पे। वा बात तो ठीक है, पर बाहर भी तो जाण लाग रहे हैं, तैयार होके तो जाऊंगी, नुए चली जाऊंगी भूंडी सुंडी बन के। अच्छा, तो छो में क्यों आवे फिर तू? हो ले आराम तै तैयार। पापा का फोन। हेलो। हेलो। पापा नमस्ते। नमस्ते भाई, और थारी पाँच चार नमस्ते। के हो गया पापा, इतनी माड़ी आवाज में क्यों बोलो हो? के बात है, शहर में जाके शहर के होकर रह गे के? भूल गए कि थारे माँ बाप भी सैं? ना तो पापा, इसी कोई बात कोनी। कोई बात कोनी। ना कदे फोन करना, ना नू बेरा लेना, जीवो सो के मर गए। पापा, वो थोड़ा काम का चक्कर में बिजी रहूँ, आपने बेरा तो है ही। इसा के काम हो गया भाई? माँ बाप तै बड्डा है के काम? वो तो है पापा, लेकिन के बताऊँ ये बात तै, उठे फोन ना चलाण देवे। तन्नू बेरा हमारे साथ उरे के कर राखी तेरे बड्डे भाई ने? के हो गया? ना तो दवाई गोली दिवाणी, ना रोटी टुका टाइम पे। और आज तो हद ए कर दी उनने। के हो गया पापा? किमे बात हुई है तो बताओ। आज तो हाथ जोड़ के। हाथ जोड़ के? हाँ, म्हारा घर बसाणा सै तन्ने, तो ये घर तै लिकड़ जा। हितेश बोले या बात? हाँ। इब नू बता दे, तेरे धोरे म्हारे खातर जगह सै, किते कुआ झेरा देख ल्यां। पापा, किसी आडी बात करो आप, आपके खातर जगह ना होगी के मेरे धोरे? आ जाओ आप। भाई, उरे हालात बहुत घणे खराब हो रहे हैं, म्हारा नहीं एक दिन भी कट सकता है उरे। कोई ना, तुम उरा आ जाओ, आप मेरे धोरे आ जाओ। भाई, तेरा पता ठिकाना बता दे, हम कदे आ तो ना रहे पहले। कोई ना, मैं व्हाट्सएप पे भेज दूंगा पापा धोरे। भाई, हम आज आवां। ठीक है माँ। तेरा दिमाग खराब है? पट दे ने मुंह पाके कह दिया, आ जाओ आड़े। कित बिठाओगा आड़े? इतनी सी तो जगह हो है शहर में, कौन से कमरे में सोआओगा? और ऊपर तो तेरा बाप इतनी तो बीड़ी पीवे, खंगारे में मर जांगी मैं। तो के बात होगी स्याणी, माँ बाप पे तो हाँ, रह लेंगे उरे। अर मैं तेरे माँ बाप ने नाटूं उरे आण ने कदे? अच्छा, तो मतलब इब तने तेरे माँ बाप मेरे माँ बाप तै कंपेयर कर दिए। बात सुन, भूले मत, तू इस बेड पे बैठा है, तू इस घर में रह रहा है ना, उनकी बदौलत है। दो दाने खा रहा है ना, उनने सिखाया खाना, ठीक? यो स्टैंडर्ड था तेरा, आड़े लेके खड़ा कर दिया। अरे तू मेरे माँ बाप तै कंपेयर करेगा? तो स्याणी, इब मन्ने बाप तै हाँ भर दी, तो के हो जाएगा, आ जाएंगे तो। मन्ने नाटी थी, मैं नाटू थी बार बार, क्यों हाँ भरी तने? घणा दानवीर बन रहा क्या तू? अरे तो 4-5 दिन रह जाएंगे, मैं डॉक्टर के दिखा के जल्दी भेज दूँ ना घर ने। वो जो 4-5 दिन रहेंगे ना, मैं ना करूँ उनका कुछ। कदे मेरे तै नू कह, बेटा नू कर दे, बेटा चाय बना दे, बेटा पानी प्या दे। कोई ना, तो मैं कर दूंगा, तेरे तै कौन कहे उनके करण की? मेरी माँ तो तन्ने आज तक एक घूंट पानी तक नहीं पियाया। ठीक है तो स्याणी, वे तेरे तै कुछ ना कहे, और उनका सारा काम मैं कर लूंगा, बस तेरे तै एक रिक्वेस्ट है, तू उनका आगे उल्टा ना बोलिए बस। अपनी रिक्वेस्ट ने अपनी गोज में घाल ले और उन्हें समझा दिए, मेरी आंख्या के सामने भी नहीं आ जाएंगे ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बाबू, पहले नहा धो लो, फिर मैं रोटी बनवा दूंगा, फिर आराम कर लियो आराम तै। नहावांगे भाई, चाल के आए हाँ सफर में, हार जे सां, थोड़ी बार बैठे हाँ, फिर नहावांगे। कोई ना, इतना मैं किमें और बनवा दूं खाण ने। भाई, बहू ना दिखी, किते बाहर जा रही? रोटी राटी करती होगी माँ, थारे खातर थमाए हुई। अच्छा, अच्छा। तो कोई ना, आ जाएगी थोड़ी देर में रोटी बेरा राटी के बहाना मावा। बेरा बाबू। भाई, वा नाराज तो ना थी म्हारे? माँ, किसी बात करो, क्यों होगी वा नाराज? बल्कि वा तो खुश और हो रही थी, माँ बापू आं हैं। अरे बाबू, इब टेंशन फ्री रहियो तम। इब उरा आ गए हो मेरे धोरै, बढ़िया डॉक्टर के दिखाऊंगा, बढ़िया गोली पाणी दवाऊंगा, आराम तै रहियो अपने उरै। अर काम कुम की भी टेंशन ना लेणी तमने। वो तो ठीक सै बेटा, तेरा काम कुम किसा चल रहा है? अरे बाबू, बढ़िया चाल रहा, थारे तै बताई तो थी मन्ने काम की इतनी टेंशन कोनी, अर थम भी ना लिया करो किसी चीज की टेंशन, आराम तै रहो। काजल। राम राम जी। राम राम। राम राम जी। बैठो। बैठो, बैठो। बैठेंगे जी, म्हारा तो घर है। इतना तुम करो बात। ठीक सै बेटा। बेटा, रोटी पाणी तो हम खा के ही आए हां। किस तरह आ गए जी आप? बस न्यू आ गए थे, कई दिन हो गए थे म्हारे छोरे तै मिले, थोड़े दिन डट आवांगे छोरे धोरै भी। आड़ै रुकण आए हो आप? हाँ। क्यों, उड़ै गाम में के हो गया थारे? के बात होगी के? वो इसके पापा की तबीयत सी खराब चल रही थी थोड़े दिन तै, तो वो डॉक्टर नू बोल्या के शहर में दिखा लो। यो तो बढ़िया करया चौधरण आड़ै आके। अरे पत्ते की गोली दराज में धरी सै, ईब दे दूंगा, बारह बानी का हो जाएगा चौधरी। चाह पाणी तो पी ली होगी, कोनी पी सै? बस इब आए थे चौधरी साहब। ले कोई ना, आप खातर चाह बनवा दूं और मेरे खातर जूस बनवा दूं। फिर थोड़े नहा लियो ही। बासी आवै सै, काची काची नू ही आवै सै पसीने की। और के कहो थे शहर में, फिर शहर तो घणे हैं, आड़ै भी पैसे लागे हैं और उड़ै कित और भी पैसे लागे हैं, कित और क्यों ना दिखाए, आड़ै के फ्री में थोड़ा दवाई मिलेंगी। भिवानी में भी तो सै वो बंसीलाल अस्पताल है, उसमें भी ले सको थे दवाई तो। और बाकी इसी जगह देखो जड़ै फ्री में मिलती हो। और ठीक है चौधरी साहब, बस नुए करके आ गए थे, बेटा है उड़ै, अच्छी दाव दिखा देगा। बेटा तो उड़ै भी था, के बात उड़ै उसने ना दिखाए? किमे और बात तो नहीं है? आजकल औलाद इसी है, कदे कुछ बात हो रही तो बता दो। ना, ना। एक आड़ै वृद्धाश्रम है, दवा दें कमरा कमरा अपना। और सारा खाणा पीणा मिलै सै, उसमें इसी बात नहीं है। हाँ, हाँ। बढ़िया सब्जी, बढ़िया पूरी और कूलर लगा हो। हाँ, के वृद्धाश्रम में क्या ही कमी कोनी रहंदी। वो इतना तो आए साल हम भी तो चंदा दें, हाँ, लाख 2 लाख तो दे दें। हाँ, इतना म्हारे शर्म तो ऊं भी कर लेंगे वे। हाँ। बाकी दिल पे ना लियो, किमे और बात हो तो बता दो म्हारे तै। ना। ना, ना, चौधरी, दिल पे की ल्यां थे। और इब आड़ै आए हो आप, दवाई इलाज करवाओगे, मैं तो फोन कर दो, और इसी बीमारी सै तो 400-500 भी तो मैं गिरवा दूं फोन पे। 400-500 मजदूरां तै पूछ, क्यूकर कमाए जा हैं, घेर दे फोन में। अरे बात भी करें तो सोच समझ के करा कर, पैसे आड़ै पेड़ ना लाग रहा। कोई चौधरी साहब, चौधरी का सुभाव ही सा। चौधरी साहब, बीमारी थोड़ी सी है, कुछ काबू में ना आई। जिद उरै शहर में आगे, ना तो बड़ला छोरा के भेज के राजी था। अर थमने बेरा है खेती का काम ही था, वो बेचारा ऊं दुखी रह सकता। चौधरी साहब, ना वो सो बीमारी बड्डी सै, कदे म्हारै ना लाग ज्या, मतलब नू चिंता हो गया आपस में। जल्दी से ना खड़ा होके भीतर ना चाल। वो कह रहे ना, ढेर में ढेर हो जा, डांगरां में डांगर, थोड़ा बीमारी में रह के बीमारी हो जाए। चाल खड़ा हो ले। और मतलब ये वो आ जाओ ना। सारा वो सट मार ली, फाट हाँ, हाँ, हाँ। देख लिया, ये पैसे की चकाचौंध भुलवा दी। अपने थोड़े कर्म माड़े सैं, जो औलाद भी इनके हाथ में हो, ना तो कदे वह दिन भी थे। इस ढाल के मेरे घर में पाणी भरया करते, आज सुननी पड़ रही। मन्नै नहीं लगता श्याणा, अपनी उरै पे पार पड़ेगी। माँ, तू राजी हो रही है? क्यां तै बुलाए हैं वे? घर है यो, धर्मशाला कोन्या। अब भिखमंगे आओगे, आड़ै कमरा दे देंगे, रुक जाएंगे। मन्ने ना बुलाए, अर खूब लड़ाई करी थी मन्ने तो। फिर तन्ने परमिशन क्यां ती दे दी? मन्ने क्यां की परमिशन दे दी, सर पे चढ़ गया, और के करूं, मरूं ना तो के करूं? बेटी, नू बता, दोनों बीमार आदमी, आप ही और बीमार पड़ जावांगे, हैं? बीमार? बाबू, एक बात बता मन्ने, घणी तै घणी मैं के कर सकूं हूँ, शामी हो सकूं हूँ, इब हाथ तै के ठाऊं उस पे, हो गया मेरा लोग। बीमार? बीमारी का तो बहाना है, या अच्छी खासी मुस्टंडी पड़ी, वो सांड पड़ा मलंग, के बिगड़ रहा है इनका? बीमारी तो लवा दो भी ना रहती। इन्हें फ्री का दिखा है, फ्री फोकट का दिखा है, याड़ा आऊंगी तो सोचे, आड़े पड़े रहेंगे कि मैं फ्री में टूक मिल जाए, खा पी के ना अपने फराम। छेछर कर रहे हैं और अपने बेटे के नजरां में नू बड़न लाग रहे हैं कि हम तो बेचारे हैं, हम तो शरीफ सां। ना न्यू बता, इतना ही बसाण वाले थे तो बड्डे तो पड़े ना थे गाम में, के हो गया, क्यों लात मार के काढ दिए? किमे ना किमे खोट सै इनमें। एक बात कान खोल के सुन ले मेरी, कदे उनके आगे आगे तू काम करती हांडे जा, मन्ने पसंद नहीं है। और सुन ले, जो ये नौकरानी आवे है ना, इन्हें भी सांझ छुट्टी दे दे, ठीक है? या करेगी काम और तू बैठी खाइए, थोड़ा बहुत तू करया करती ना, उसने भी छोड़, समझ में आ गई तेरे? तो या बात तो मैंने पहले ही सोच रखी थी माँ, ये क्या सोचा है, इन्हें बैठे ना खवाऊंगी। हाँ, इतनी बात ना मानी ना, तो एक बात तो मैंने सोच रखी थी बाबू, आवेंगे ना, आते ही नौकरानी ने हटा दूंगी और सारा घर का काम करवाऊंगी। क्या मैं तो अपनी बचत करूं, अनु 10,000 लिया करती, ये 10,000 के अपने लत्ते, मेकअप। और या बात तो सही कह रहा है, या बात मैं कहना, मेरी बेटी ने तो बिना कही कह दी। बेटी किसकी है? पुष्पा की। ठीक सै बेटी, इन्हें है ना काम का लगा दे बस। हाँ, ये तो आए हैं, मखा ले ये छोरा हांडता होगा ना, नू नू नू, ओड मुंह कर लेगा। और वो नू करिए, चाय बनाओ ना, मन्ने दूध कमी है। इन तो ही, मैं इसे गड्ढो प्याऊंगी माँ, इन थी ये याद रखें, मेरा जी तो ऐसा कर रहा है, मैं जहर मिला के दे दूं। ना, ना बेटी, एक बात दे दे, पाछे तो काम करवाना सै। घणी मेर ना लेवो उनकी, डट जा। आप बना के पी लेंगे, के गाम में बनाया ना करते, मन्ने बेरा है, किसी वा शालू करया करती इनके आगे काम। वा बैठ्या करती चौधरण बन के ना, ये काम करया करते सारा, ये धंधा फूक्या करते, ये बाड़ा मैं इनके आगे नौकरानी बनूंगी, देख लिया माँ। भाई, ऐसा काम करो यार, तावड़े डिग जा बस। ना मन तो बैठक में नींद नहीं आवे। ये तो इसे डिग जाएंगे, उल्टाण का नाम ए ना ले। बस यही काम करने हैं, ठीक है? ठीक सै माँ। आराम तै बैठ जाया करो माँ, काम कुम ना भाई, वे कपड़े बिना तह करे पड़े, देखियो इसने। हो जाएंगे तह। या ऋतिक है? या एकली लागी रह। कोई ना माँ, थम भी तो बीमार हो ना, इब मैं कर लूंगी काम, थम आराम कर लिया। ये बुढ़ापे में म्हारी बीमारी चालती रहा करे, हाथ पैर चालते रहे तो ठीक सै। हाँ, तो बैठ भाई। बैठो। माँ, यो म्हारा फैमिली डॉक्टर है। इब आपके जितनी भी तकलीफ है ना, यो सारी बेरा पाड़ देगा और दवाई भी दे देगा। लाडो, मेरे किमे ना हो रहा, मैं काम करती रहूंगी ना, हांडती फिरती हो जाऊंगी ठीक। तुम नुए परेशान हो रहे हो। डॉक्टर साहब, ये तो नुए कहते रहा करें, आप चेकअप करो। कोई बात ना, मैं चेक कर दूंगा। एक मिनट रुको। डॉक्टर साहब, किमे दिखाओ भी, के दिक्कत है? दिखाओ जी, एक बार रुक जाओ। सारा हांड लिया, मत कति छिक लिया दवाई दे दे। हार्ट बीट तो नॉर्मल है अंकल जी, नु कदे बुढ़ापा में बीपी वापी हो जाया करे। मेरी माँ की और चेक कर दो डॉक्टर। कोई ना, आंटी जी की और चेक कर दो। चक्कर आओ, चलते हैं, चल ना जांदा। हाँ बाबू, फिर बुढ़ापे में नुए तो होया करे, चक्कर ही आया करे। और एक थम जवान थोड़ी रह रहे हो, जो पटाक देना भाज जाओगे। आंटी जी, आपकी भी नॉर्मल है हार्ट बीट, कोई दिक्कत वाली बात कोनी। आपने थोड़ी बहुत दवाई गोली दे दूंगा, तो ठीक हो जाओगे आप। भाई, माँ ने कल चक्कर भी आ गए, मैं ठा के लेकर आया था। अरे कुछ ना हो, गर्मी की मारी हो। थोड़ा पानी पानी ढंग से पी दिया करो, गर्मी का टाइम सै। अच्छा ना, गाम में तै शहर में ली आई है, तो ढलण में टाइम लगेगा। एकदम तो नू थोड़ी है, पटाक देना नू हो जाएगा। कोई ना, मैं कुछ मेडिसिन है, वे दे दूँ, उन तो आराम हो जाएगा 2-3 दिन में। तुम्हें घणी सी बीमारी तो ना अंकल? ना ना अंकल जी, कोई टेंशन वाली बात कोनी, नॉर्मल है, एज हो रही है, इस एज में होया करे। कोई ना भाई, बढ़िया सी दवाई दे दे। बढ़िया है भाई। आराम हो जाए। अरे माँ, तम तो कति सब छोड़ रहे हो, इस तै तो अच्छी तम उड़ै ए थे, कम तै कम मर्जी का रहंदे खांदे, अड़ै तो घुट के बैठ गए, बीमार तो होणे ही थे घणे। और उड़ै दाऊ सेवा पाणी चाल रही थी थारी, तमने भी बोले हम तो छोड़ के जावांगे। अच्छा, जे इतना ही बैठा खवा रहे थे, तो क्यां ती मार दिए इनके धक्के? क्यों रोडपति कर रखे हैं इब ये? हाँ ए काजल, ए यो के सलीका है तेरा? बड्डा है तेरे तै। कान कायदा तो दूर गया, मुंह थोड़ी और करे सै। अरे के गलत कह दी बता, साची कहवां, ल्या के देखिए खाट पकड़वा दी तमने तो इन तई। डट जा तू, मेरे घर में आके ना घणी चौधरण पाखण की जरूरत ना है। और जे तन्ने इतने प्यारे लागे थे, तो क्यों टोर दिए घर तै? क्यां तै धक्के मारे थी, राख लेंती। मैं तो बैठा ना खवा रही हूँ, पानी का गिलास भी ना ठाण देती, तेरी की तरियां कोन्या आगा आगा क्या करती। कुछ ना करवाया मन्ने इसा, आई बात समझ में? अच्छा। चाल्या हाल्या तो कर दे, तेरे तो उस जोगे भी ना छोड़े ये। मेरे धोरै आए पाछे तो संवर गए ये, आराम करण लाग रहे हैं। आराम नहीं क्या करें, बीमारी में सड़े हैं ये। तू भी बोलण तै फिरै है के? तू घणा मत ना बोले ना, इनकी गेला जाता दिखेगा। और बात सुन ले बेबे, बता दी है, जै आराम तै बैठ के बात करनी है तो 2 मिनट बात कर ले, यो बारणा पड़्या, लिकड़ जा आड़े घर तै। ए देखी ना घर आली, इसी हम भी रोड पे ना आ रहे, हम तो मिलण फेटण आए थे। हैं, इसे इसे मिलण फेटण वाले होते ना अपने घर राखते। और बेइज्जती पहला कराई के तने। काढ दिए घर तै, इब आए हैं मिलण फेटण। यो भाई देख ले, चुपचाप बैठा सै, नीचे गुद्दी करे। कम तै कम थारे की तरियां तो कोनी, अक घर तै काढ दिया, राख राखी है, अब रखा। ठीक है, देख रोज रोज डॉक्टर बुलाऊं हूँ, रुपये लाऊं हूँ, नोट लागे है नोट। बेटी, नू नहीं कहा करते, आखिर में तेरे बड़े हैं, बेरा लेने तो आए थे। न्यू घर ना आड़े माणस का माजना नहीं मारा करते लाडो। किमे बोलेगा कि ना बोलेगा इब भी? देख ले तेरी माँ ने, पड़ी तो म्हारे घर ने, रपिये हम लावें, डॉक्टर हम बुलावें, और मेरियां उनकी लेवे है। ना तेरा इतना हेज पाट्या जा, चली जा उनकी गेला, हम तो कोई जोर जबरदस्ती कर रहे ना। उनने जो कह दी, वा कह दी, तू तो चुप हो जाती कम तै कम। क्यां तै बोलण देती, शेर सैं के किते के वे, अक टीरी खां पाखरे हैं। खड़ा हो ले चल, तू ए कोन्या क्यां जोगा, ना तू होते वे मेरे तै इतनी सुणा के चले जा रहे, म्हारे घर में बड़ के नै। देख लिया बाबा, ये औलाद सै। भूल गए माँ बाप के सारे गुण। मन्ने तो ऐसा लगे आपां कुएं में तै लिकड़ के खाई में आ पड़े। ठीक है भगवान। राम जी, मन्ने तो ठा ले तो मैं तो निहाल हो जाऊं। बस, ये बीमारी भी तो इसी लग गई। सोचां तो न्यू थे, ठीक हो जावांगे। फिर थोड़े दिन पर दिन हालत खराब होती जाण लाग। काजल, क्या हो गया? जी सा घबरावै ना, नू चक्कर से आवे। खाली बैठी रहे तो चक्कर आवैंगे, किमे काम कुम कर लिया कर। माँ, क्यों बात पर ध्यान दे, इसका तो रोज का हो रहा है। माँ, तने एक बात बताऊं, तू नू ठाली बैठी रहेगी ना, सोचे जागी कि मेरे नू हो रहा है, नू, तेरा बहम बढ़ रहा है, तेरा कुछ कोन्या हो रहा। खड़ी होके टहल ले, हांड ले, बस टहल ना, टहल ले। पागल है, टहल ना। अर करोल बाग में आ री है टहलना। घर है इतना बड्डा रहा, तू काम कुम क्यों ना करती? अर ठाली बैठे तो नू ए सिर दुखेगा, कदे नू होगा। वो क्या करने, खाली दिमाग शैतान का घर। वो एक काम हो जाएगा, अपने घर का काम और जब बैठ जाया कर। एक काम कर, मेरे कपड़े पड़े हैं, जाके वे कपड़े धो ले। बेटी, तू कपड़े धोण की कह, मेरे पे तो उठ के पाणी भी ना पिया जाता, मेरे हाथ पैर काम ना करते। नू खाट में बैठी बैठी के हाथ पैर काम ना करे, करके देख ने जब काम हो ये करके। खड़ी हो, मैं बताऊंगी। ले बेटा, ये कपड़े दे। ले। काम करिए, पोछा पोछा लगा देगी। मेरी साड़ियां के लाया ना, ये तौलिए भी धो दिए। वे बाथरूम में पड़ी होंगी ना? हाँ। बाथरूम का रास्ता बेरा होगा ना? चल ले करते, चल। और धो दिए बढ़िया तरियां। कदे के मैं फिर शिकायत का मौका मिल रहा हमने। अरे, आपां तो काम नू कोन कर दिया, खाट खा ले सै। इसमें क्यों पड़न दे बेटी? काम करवाई रखी ये। पड़ी पड़ी के किते अक्कड़ कड़ और लाग गई ना, तो ये और मुसीबत अपने सर आओगी। ए माँ, मेरा दिमाग खराब ना करे, चल, कित चालना नू बता, शॉपिंग पे? और अपना तो एक काम है। चल। चल ना, चल। चलो। क्या बात होगी? हैं? क्या हो गया? ऋतिक है? सुणे के? क्या हो गया? ऋतिक रे! हाँ। बाहर ना आ जल्दी। माँ। बोड़िया कित गई? उरे थी, तै तो बेरा कित गई। चल भाई, चल, ठा इसने अस्पताल में लेके चल। तू क्यों इतनी भड़क ले रही है? बैठ जा ना, किमे हो गया तो फिर। क्यूकर बैठ जाऊं माँ? कुछ पलां खातर उसकी नजरां तै दूर होए थे, देख, लेगी ना उसने। मेरा नू छो उठण लाग रहा है, के बेरा कितने का बंदोबस्त बंधवा के ले आओगी। कोई बात नहीं, जब आ ले, जब पूछ लेंगे ना, काढ लेंगे उनके भीतर में तो सबके में। पर उसकी हिम्मत क्यूकर होगी मेरे तै बिना बताए उसका घर के बाहर पां टेकण की भी? ए बेटी, आ जा यार, किते धरती कोनी उठे उनने। आड़े मरणा सै। आणा तो बाबू आड़े है उनने, पर नोट लगवा के आवेंगी। के बेरा कित जा रही है। घणी तेज है वा लुगाई, घणी तेज है, नाटक कर रही थी म्हारे आगे। आराम तै ना, तेरी हिम्मत क्यूकर होगी इनने बाहर लेके जाण की? तू ले क्यूकर गया इनने मेरे तै बिना पूछे बाहर? चुप रह, फालतू बोलने की जरूरत नहीं है। तने मेरे ऊपर हाथ उठाया? तू साइड हो। इसने तो हाथ उठाया सै, और जै इसकी जगह मैं होती ना, मैं तो जिंदे मार देती। परे नै हो लो। क्या कहा करती? फैमिली डॉक्टर सै, माँ का बढ़िया इलाज कर रहा है। हाँ तो फैमिली डॉक्टर था। अरे चुप हो जा। थारा सारा काला चिट्ठा सामने आ गया म्हारे। कौन सी दवाई दे रही थी तू? स्लो पॉइजन देने लाग रही थी मेरी माँ ने। इतने डूब के और पैसे का इतना घमंड करके और किसी की जान लेने खातर मजबूर होगी तू, हैं? ये मजबूरी थी इसी। अरे तन्ने तेरे माँ बाप इतने अच्छे लागे हैं, तू 24 घंटे इनने घर ना बैठाए रखे उरे। इसके भी तो माँ बाप सां, हम इतने दुश्मन हो गए। गलती होगी जी। गलती होगी? या गलती सै? तू मेरी माँ की जान लेने पे तुल रही थी, या गलती सै? चौधरण, बड़ी बड़ी बात मारे थी ना उस दिन, हैं? अक थम न्यू सो, बास आओ था नत्या मत है, नहाणा हो जोहड़ में नहा आओ, हैं? ये संस्कार दे रखे हैं बेटी ते। असल में संस्कार आवे कित ते, थारे खुद में संस्कार कोनी। थम के बेरा कितनी लाशा बदल पाटे करूर ता आए होगे, जित्यो रुपया कमाया होगा थमने। अरे इसकी तो ठीक थी, या तो बिराणी जाई थी, पर तू, तू तो मेरा अपना भाई था, तू भी इतना गिर गया, तेरे ते या उम्मीद ना थी मन्ने। मन्ने इसकी जायज नाजायज हर एक बात मानी थी, जित आदमी ने नहीं झुकना चाहिए था, मैं उठै भी झुक्या था इसके चक्कर में। अरे इसने इतना गंदा कदम उठाया, मेरे माँ बाप ने मारण चाली थी। बाबू, थमे बताओ इब इनका के करना है? इनका करना के था? पुलिस धोरै फोन कर। ना, ना। चौधरी साहब, म्हारे पे गलती होगी, माफ कर दो। माफ कर दे। और थमने उन कसाईयां ने माफ कर दूं मैं, जो आज बसे बसाए घर ने उजाड़न लाग रहे थे, किसे का लाल ने नू शिकार लाग रहे थे। अब पैसा का लालच के हो है? यो पैसा रह गया ना, थारा धरया धरया। इब देखो, ये पैसा बरते कौन का थारा ने। हेलो। तो पैसा का घमंड दिखाओ है ना, उनकी नुए खराब माटी हो है। और इब देखांगे इस पैसा ने बरतेगा कौन। यो पैसा का घमंड धरया का धरया रह गया है। जी डाला थारे में बन गई है। थारे बरगे माँ बाप वो हैं जो दूसरे की औलाद ने भी खराब करे और अपनी भी ऐसी शिक्षा दे, अक अगले घर ने उजाड़ दियो। Hello, police station.